कोनो हवव का भइया घर म? मांगे ला आए हंव तुंहर दुवारी म। सोनू, वो तो मंगइया हे यार, जा ना ओला चाउर दे दे। अरे मैं गेम खेलत हंव यार, जा तहीं दे दे। देहू दे दो ना भइया। अरे लानत तो हंव यार, चिल्लाए डरत हस। तोर हाथ गोड़ तो बने दिखत गा, तोर लोग लइका मन देखही तोला भीख मांगत, तो ओमन ला कइसे लगही? अरे मोर लोग लइका नइ हे, तभे तो मांग मांग के जियत हंव। अरे लोग लइका नइ हे? ले 10 रुपया रख, बीड़ी माखुर मत खाबे, आय। लेकिन एक सेकंड। दे दीदी। का होगे रे? भइया, परन दिन के कहीं खाए नइ हंव, कहीं होही त खाए बर दे दे। अबे, अभीचे एक झन डोकरा आए रहिसे, ओला चाउर दे हंव, अब तैं आ गेस। सरकार कोती ले तुमन ला 35 किलो चाउर मिलथे कि नइ मिले? मिलथे भइया, लेकिन मोर ददा ह चाउर ल बेच के दारू पी देथे। तोर ददा कहाँ हे? वो आहे मांगे बर। मोला तोर ददा मेर लेग तो, नानचुक लइका मेर भीख मंगवाथे। चल पीटबो ओला। लेकिन एक सेकंड। ये दे, इही हरे मोर ददा। तोला तो ओ पारा मांगे ल केहे रेहेंव रे, तैं ए पारा कइसे आ गे? बाबू, तोर बारे म मोला भड़कात रहिसे।